चलिए आज ऐसा समय आ गई बा कि जोन मतारी अपना 9 महीना गर्भ में रख के हमनी के दुनिया में पैदा करके लावेली। धीरज भैया, आज के लोग एगो सुंदर बीबी आवते लोग अपना बाप मतारी के भूला जाता। देखी एगो कवि के भाव बा, का भाव भैया? मात पिता ही मंदिर है, मात पिता सीताराम, आर जे जे घर ही में चारों धाम। कहल बा अगर जे अपना बाप माई की इज्जत ना करे, देवी देवता पर इज्जत ना करे। और भैया कि फादर के आदर मदर के कदर कके देखती रथ ले, कि कके देखती रथ से अढेर लाभ पैबा। कि फादर के आदर मदर के कदर, फादर के आदर मदर के कदर कके देखती रथ ले, कके देखती रथ से ढेर लाभ पैबा। फादर के आदर मदर के कदर, फादर के आदर मदर के कदर। जय हो जय हो। कहल बा कि माई के ममता हमने कितना गहरा बा कि जोरा में समुंदर भी ना समा सके। कवि के भाव बा, कहा सागर में तना क्षमता बा ना समाई माई के ऐसन ममता बा। सागर में तना क्षमता बा ना समाई माई के ऐसन ममता बा। करब जे सेवा मिली खूब मेवा, करब जे सेवा मिली खूब मेवा। हार ना तुहार होई, हार ना तुहार होई, जग जीत जाइबा। फादर के आदर मदर के कदर, फादर के आदर मदर के कदर।
भले लोग के लगत होई अपना बाप माई के दुख देख के लोग आजकल मंदिर मस्जिद चारों धाम के लोग यात्रा करता, लेकिन जीवन के सच्चाई यही बा। माई बाप के न करबो तू सेवा सत्कार, पूजा पाठ कइल तोहर होई बेकार। पूजी हो चरण के सरवन बन के, पूजी हो चरण के सरवन बन के। होई बड़ाई तोहर, होई बड़ाई तोहर, नाम तू कमैबा। फादर के आदर मदर मदर, फादर के आदर मदर मदर। कके देखती